जय जोहार संगवारी हो, मैं रोहन पटेल आप मन के स्वागत करत हौं आज के हमर मरार बाड़ी में। तो मरार बाड़ी वाला वीडियो बनाबो आज। अउ का करत हन, सुबह से शाम दिन भर बाड़ी, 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 बाड़ी। काबर मरार मन के अउ दूसरा काम नहीं रहय, बाड़ी जादा आथन भाई। अउ अभी चलत हे बरबट्टी बोए के तैयारी, तैयारी नहीं, बरबट्टी बोवत हन की सकथन एक तरफ से। बाबू, भूरी, माँ, ए मन ह 6 बजे के आगे हे, अउ अभी सुबह के 6:30 बजे हे, अउ 6:30 बजे मोर आगमन होवत। तो ये हे हमर बाड़ी, अउ एमे भिंडी लगाए रहेन। आप मन तो जानत हो, बार बार इही बात ला बताथंव, ओखर अलावा दूसरा कुछ रहे नहीं बताए के। तो भूरी के ठेका हे, अतका ला बो के जाना हे। जल्दी जल्दी कोड़, मैं अउ माँ अब अपन बीजा लेहे करत हन। उई, दिमाग खराब हे। संगवारी हो, बिहाव करे हन, पटैलीन ला लाए हन एला, तो बारी बोही कमाही कहिके लाए हन। हैं, बारी कमाथे कहिथे, त इसने करना भाई, हमर आदत नहीं, मैं हा। अउ इसने कहिथे कहिथे, सुन सुन खड़ा हो। आजकल मतलब लड़की देखे ल जाबे ना, त कतेकन खेत वेत हे कहिके पूछथे ना, हैं? कतेकन खेत हे गा, का हे गा, कहिके। त अब समझ नमा, हव, कतेकन, अब हमर मरार में त, हमर मरार में बारी बखरी ल पूछथे जादातर, कतेकन हे गा बारी बखरी, खेत खार ल तक पूछथे। अउ जहाँ कम निकलिस, तहान वो कैंसिल हो जाथे। इसने अभी ये दे, कल परसों एक हमर गाँव में आ रहिस देखे बर, कैंसिल हो गे। बहुत जगह आप मन सुने होहू, बाड़ी नहीं है, केहे नहीं है, खेत नहीं है, तहान वो रिजेक्ट हो जाथे। तो वही बात है, इसने कमैया चाहिए कहिके बतात हूँ, कमैया मिले सब ला। तो मुद्दा वाले बात में आथन संगवारी हो। माँ बता डरबे का बरबट्टी बोवत हस, माँ जानकारी दी। आज के वीडियो माँ हा व्लॉग बनाही। चल तो माँ बताओ, गोठियाओ, हैं? का बरबट्टी नाने बीजा तेल हम का जानबो गा। अरे। ननैया ह जानही, अब बोवैया थोरे जानही। बस माँ। हमन कहथन नार वाले मत लाबे, बिन नार वाले लाबे कहेन गा। देखो माँ के काम ये, बोए के काम हे, खातू डाले के काम हे, नींदे के काम हे ना वो। तो देख सकथो कतका बन रहिस हे, कतका एक नंबर सुग्घर ए मन हा, अच्छा लगत देखे, महू ल अच्छा लगत हे। अउ ये बरबट्टी बोवाही ताने ए मन में हे डला गे। ये दे, दिखत होही आप मन ला, डीएपी वगैरह, यूरिया तक डाले हो? हाँ, ठीक करे हो। तो खाद वगैरह डला गे, जैसे बोवाही अउ पानी चलही, भले आज में बोवावे, 2 दिन में बोवावे, धीरे धीरे बोबो। अउ आज में बोवा जी, मैं मोर ला हिम्मत ला नहीं बतात हूँ भाई, तोहर मन के हिम्मत में है। तै कोरो ना, मैं तो बहुत आन, मोर तो जानत हे, जाए के परी आ जाथे। वो आ किथे। 8 के बजत ले बोआ जाही, ठीक है। ये है संगवारी हो बरबट्टी। मोर प्लानिंग रहिस हे कि एमे नार वाला बरबट्टी लगाए के, ठीक है, ढेगे हे बल्ली वगैरह खरीद के लाहूँ अउ कुछ अच्छा से करबो ऐसे टाइप के। तो बाबू माँ मन किथे कि ये बेंदरा के मतलब माड़ा है, बेंदरा बहुत ज़्यादा आथे, अउ बोर के समस्या है, पानी का पता बोवत हन तेला पानी मिलही त नहीं मिले, काबर अब गर्मी के दिन आने वाला है। गर्मी के दिन आने वाला है का? ठंड के दिन आने वाला है, मतलब बरसात खत्म होने वाला है, पानी। बरसात अब नहीं होवय, तेकर वजह से पानी अब डेली बोर के जरूरत पड़ही। हाँ। अब बरसात रहय तो थोड़ा बहुत अपन गिरत रहिस, तिहन चल देथे। चल जात रहिस हे। तो पानी के वैसे जानत हो, ये पूरा प्लाट ह 5-6 एकड़ हे मरार बारी के, अउ सब ह अपन अपन पानी पलोथे। त हमन ह का बंधाथन भूरी बारी का? पारी। पारी। पहिली जैसे कि आज हमर घर पलोही त कल दूसरा पलोही, ओकर बाद दूसरा, ओकर बाद अउ दूसरा, तेकर बाद में अउ पारी आही सबके। हाँ, तो ओखर वजह से तो एमे का दिक्कत हो जाथे, जब टाइम में पानी चाहिए तो पानी नहीं मिल सके। अउ आगे के प्लानिंग ये है, ड्रिप वगैरह लगाना है, अपन खुद के बोर कराना है धान कटाई होए के बाद। अउ अभी सुन ना, बड़े मामन के भाजी, अभी संगवारी हो, कल मैं लाल भाजी लेगे रहे हूँ खड़ो भूरी, अउ ओखर भाजी ह 40 रुपये किलो बिके हे। अउ अच्छा है, थोड़ा सा पालक भाजी एक नंबर हे गा ओखर। पालक भाजी गा, बड़े माँ मन के एक नंबर हे पालक भाजी। अउ नवा, ओ थरहा हे का नवल गोल के? उहू एक नंबर हे। हाँ, वो ह संगवारी, वो बड़े माँ ह अकेल्ला हे, बड़े बाबू तो गुजर गे हे, अउ अकेल्ला संभाले हे, वो एक नंबर ओकर लाल भाजी अच्छा रेट, 40 रुपये बिकिस हे, अउ बहुत 102 किलो लेगे रहे हूँ, आजो लेगना हे, अउ कल अउ खनही, अउ पालक भाजी ल चेता के आए हूँ कि पालक भाजी ला खन देबे, रेट हे अच्छा कहिके, मगर ओला सुबह खनबे के। ताजा। ताजा, हाँ। का हा? हाँ, परिया परे रहिस हे तो बड़े माँ ह बहुत मेहनत करके अकेल्ला संभाले हे, अउ अच्छा फसल होए भाई। हाँ, ये तो एहू भाजी हे, एमे कीरा नहीं लगे, अच्छा देखभाल करे, एक नंबर हे, साइज हे। हाँ, हाँ, वही तो। हाँ। देख सकथो, तो बड़े माँ स्प्रेयर ले हे अउ खुद अकेल्ला, मतलब, अब का करबे भाई, करे लगथे, अब कोई नहीं हे त। तो ये हे नार वाला, तो बताए हव लक्ष्मी के, ये बरबट्टी अच्छा रहिथे, नार वाला भी बोबो ना, त इखरो बो सकथन, या एक दू ठो कंपनी ओखर भी डाल सकथन हमन। मगर आगे प्लानिंग हे भविष्य में भिंडी अउ बरबट्टी के सिर्फ ज़्यादा खेती करबो। नार वाला बरबट्टी लगाए के मोर सपना हे, बल्ली वाला। अब देखो सपना कब पूरा होही। तो बने रहो, ज़्यादा भाषण नहीं दो, माँ मन खिसियाल धर लीही कि काम कर कहिके। संगवारी हो, कनिहा पिरायल धर लीस अतके में। हे भगवान, अतका हो गे भाई, इतनी दिखत ना, ये अतका हो गे, आधा नहीं होय अभी, आधा से ज़्यादा बचे। अउ के बज गे अभी? 7:20 होवत हे। तो एक चीज देखात हूँ, हमर भिंडी काबर खराब होए हे अउ जल्दी खतम काबर हो गे। ये भिंडी के पेड़ हे अउ ये देख सकथो, एमे गांठ बन गे पूरा, एमे बीमारी इही म आ गे रिहिस एखर जड़ में। एदे आलू बरोबर गांठ बने हे एदे, ते का निपोल ला, मतलब एदे अतका बबड़ हे गा। इही ह पूरा हमर भिंडी ल पूरा हे कर दिस। अउ एदे शिकायत भी हे भाई, उल्टा रोग का का किथे, तेखर निमातोड वगैरह के। हमर गांव के टमाटर ना, 3 एकड़ के टमाटर एक झन के साफ हो गे, एक झन हमर संगवारी के 1 एकड़ के पूरा टमाटर गए। दवाई पानी करिस, करे बर ओहा जानथे, मगर गए। अउ ये हर जगह हे, ये दे। अउ उही वजह से भिंडी ल ना कम से कम 1 से 2 फीट मतलब कटिंग करे रहितिस, त फिर ये बीमारी आ गे हे, त रुकही त नहीं, एला पूरा उजाड़ के अभी। तो यही बीमारी हरे नहीं, पीला पत्ता वाला। हाँ। यही ओकर ही हरे। हाँ, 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 वायरस के। अंदर में ओकर एहे ला चुहक के उही दे इसने एहे करथे, कीरा ह। हाँ। तहन ऊपर के जो भी ओकर एहे रहिथे नहीं, पीला हो जाथे। खींच लेथे। पत्ता जो हरा रहे के एहे रहिथे ना, ओला खींच देथे। खींच लेथे। चल ठीक है, बहुत अच्छा जानकारी भूरी के द्वारा। तो माँ मन के प्लान का रहिस हे, एला पूरा उजार के, जोता के, धनिया, मेथी, लाल भाजी बोबो कहे रहिस हे, मगर एमे बीच में अड़ंगा डाले हे भूरी ह। ओ किहिस हे, अभी रहन दव, अब लाल भाजी के सीजन गए, अब सब बो डरे हे, तेन निकलही, हमर लेट हो जाबो। अउ ये साल लाल भाजी ऐसे हो गए, बहुत ज्यादा बीमारी आ गई। हमर गाँव में। बीमारी एक काय समझ में नहीं आथे, लाल भाजी हो, उठबे नहीं करत, उठबे नहीं करत। हाव। दू पत्ता ले तीसरा नहीं होवत। हाव। नहीं उठत हे। ये सुरुज काकी तक कहत रहिस। हाव, दू तीन झन की डरिस हम। बारी में वइसने कि हमरेच बारी भर में होहे, दू पत्ता होइसे तहाने रे अब गए ओह पूरा मुरई मन ह घलोक मरत हे कहत रहिस हे। मिर्चा पेड़ ह तक मरत हे, फेर उल होवत हे, फेर मरत हे। तो हमन का सोचेन संगवारी हो, सामने अभी दिवाली हे, आज एक दिन नहीं, सोमवार से स्टार्ट हे, आज इतवार हे, एक हफ्ता बचे हे। तो जेन जुआ खेलथे ना दिवाली में, हाँ, तो उही जुआ ल एमे खेल के देखथन, बरबट्टी लगा देथन, जुआ खेले बरोबर हरे हमर मन के टाइम पास हो गे त ठीक हे, नहीं तो राम राम। बाद में का डालना कइसे तेला देखबो न मा। ये दे, हर जगह पे ये दे इसने हवय। का कर सकथन? त अभी संगवारी हो, 8 बजे में 10 मिनट बाकी हे, मोर हो गे छुट्टी। काहे कि आधा किलो बीजा ला सिरवा डरेन माँ अउ मैं, माँ के जेन लास्ट बचे हे, ओहा एक मांदा आही, बाकी बर एक पाव बीजा अउ लाबो। तहान अब का कहत हन कि काला बरबट्टी लग गे, जेन इति बचे न, एमन में सफेद वो हरा वाला बरबट्टी आथे ना, वही लाग डालबो, काबर दो वैरायटी हो जाही त अच्छा रही। बाबू कोड़त तेन, ओखर बाद एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ मांदा बचे, 9 दूनी 18, मतलब दोनों साइड लगाथन भाई। ये दे जैसे भिंडी लगे ना, सेम भिंडी के आजू बाजू में। तो 18 मांदा में इति बर का वाला डालबो कहेन, हरा बरबट्टी। अउ मोला जाना हे तरिया, काबर कि तरिया में लाल भाजी धोवत बड़े माँ मन ह, तो ओला लेगना हे। तो चलथन तरिया, बने रहो आप मन ह। आज भिंडी में डालने वाला हूँ शाम को बोरान अउ का किथे, कैल्शियम सल्फेट ऐसे कुछ, हाँ हाँ, वही डालने वाला है। काबर कि फूल संगवारी हो स्टार्ट हो गए। फूल कते कते मेर मैं देखे हूँ, तीन चार जगह में अभी आए हूँ तो फूल स्टार्ट हो गए, तो मैं बोरान वगैरह के जरूरत है। सुबह हाथ में तीन चार जगह में फूल देखे होगा, ये देख सकते हो। जल्दी आ महाराज, जल्दी फर और जल्दी पैसा दे। तो चलथन तरिया। ये है फूल अउ फाफा बैठे फूल में।